अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, मैं हूं आपका होस्ट अब्दुर्रहमान और आज डिस्कस करेंगे दुनिया की बड़ी मईशतों की जानिब से किया जाने वाला नया ऐलान कि वो अगले 3 सालों में डॉलर का इस्तेमाल खत्म कर देंगी। जी हां, 2026 तक ब्रिक्स के ममालिक ने ऐलान किया है कि वो डॉलर्स में ट्रेड नहीं करेंगे। ब्रिक्स इस वक्त दुनिया की 5 बड़ी मईशतों की एक तंजीम है जिसके अंदर ब्राजील, रशिया, इंडिया, चाइना और साउथ अफ्रीका आते हैं। अब इनके अंदर मजीद 6 मुल्क भी जनवरी 2024 में शामिल हो जाएंगे। ये मुल्क दुनिया की 30% मईशत कंट्रोल करते हैं और जनवरी 2024 में नए मुल्कों की शमूलियत के बाद दुनिया की 80% ऑयल प्रोडक्शन ब्रिक्स के 11 ममालिक कर रहे होंगे। तो अगर दुनिया पर इस वक्त डॉलर का राज है तो सिर्फ इस वजह से है कि दुनिया का ऑयल डॉलर में ट्रेड होता है। अगर 80% ऑयल प्रोड्यूस करने वाले कंट्रीज डॉलर की बजाय अपनी लोकल करेंसीज के अंदर ट्रेड करने लगे, ऑयल भी और दीगर चीजें भी, तो डॉलर को कौन पूछेगा। ये इतना बड़ा धचका है जो अगर अगले 3 सालों में वाकईतन लग जाए तो अमरीकी मईशत किसी सूरत अपने कदमों पर खड़ी नहीं हो सकती। और इन हालात में जब दुनिया में सबसे ज्यादा कर्ज अमरीका के ऊपर है और अमेरिका अपना कर्ज किस तरह अदा कर रहा है, डॉलर्स प्रिंट कर करके। जब दुनिया में डॉलर लेने वाला कोई नहीं होगा तो अमेरिका डॉलर प्रिंट करके करेगा क्या। इस वक्त तो अमेरिका की ब्लैकमेलिंग है, एक मोनोपोली है कि दुनिया के हर मुल्क को ट्रेड के लिए, कर्जों के लिए, इंटरनेशनल कमिटमेंट्स पूरी करने के लिए डॉलर चाहिए। तो अमेरिका जितने डॉलर भी प्रिंट करता है वो दुनिया ले लेती है और अमेरिका कर्जा अपना बढ़ाता जा रहा है। इस वक्त अमरीकी हुकूमत के ऊपर 33 ट्रिलियन डॉलर्स का कर्जा हो चुका है और उस कर्जे पर पिछले साल 663 ट्रिलियन डॉलर्स का सूद इंटरेस्ट अदा कर चुकी है। खदशा यह है कि यही रफ्तार बढ़ती रही तो अगले 10 सालों में सिर्फ अमरीका ने 10.6 ट्रिलियन डॉलर्स का सूद इंटरेस्ट अदा करना है और 2053 तक हर साल अमेरिका का जो सूद होगा वो 5.4 ट्रिलियन डॉलर्स होगा। असल रकम उसके अलावा होगी, वो तो शायद 1000 ट्रिलियन डॉलर से बढ़ जाए जो इंटरेस्ट के अलावा प्रिंसिपल अमाउंट है, लेकिन जो इंटरेस्ट की पेमेंट देनी होगी वो 5.4 ट्रिलियन डॉलर्स पर ईयर होगी। तो उन हालात में अमेरिका कहां से पैसे लेकर आएगा। इस चीज ने भी अमेरिका को बुरे तरीके से हिला कर रख दिया है और माहिरीन क्या कहते हैं कि इन करीब इंशाल्लाह इसी दिहाई के आखिर तक वेस्ट से ईस्ट की तरफ मईशत का कंट्रोल आएगा। इस वक्त ग्लोबल फाइनेंशियल सिस्टम पे जो मगरब का तसल्लुत है जिसमें अमेरिका और यूरोप शामिल है वो तसल्लुत खत्म होगा और ये जो पैराडाइम में शिफ्ट होगी चाइना की तरफ, रशिया की तरफ, इंडिया की तरफ और इसके साथ गल्फ के वो मालिक जो अब ब्रिक्स में शामिल हुए, जिसमें सऊदी अरेबिया बहुत अहम मुल्क है जो पहले अमेरिका की मर्जी के बगैर सांस नहीं लेता था, अब अमेरिका के मुखालिफ ब्लॉक में जाकर शामिल हो चुका है। फिर यूएई दुनिया के 5 बड़े ऑयल प्रोड्यूसिंग कंट्रीज में से एक, वो भी ब्रिक्स का हिस्सा बन चुका है। इसके अलावा इजिप्ट जो कि इसराइल का बगल बच्चा होता था वो भी ब्रिक्स में जा चुका है। ईरान जो दुनिया का दूसरा बड़ा तेल और गैस प्रोड्यूसिंग कंट्री है वो भी इसी ब्लॉक में आ चुका है। तो ये इतना बड़ा एक दुनिया के अंदर इनकलाब आने लगा है। हम उम्मीद करते हैं कि ट्रांजिशन पुरअमन हो और आवाम के लिए फायदा हो। अब ये जो ब्रिक्स के तहत बैंक है जिसको न्यू डेवलपमेंट बैंक का नाम दिया गया है, 100 बिलियन डॉलर से शुरू किया गया था जो कि 1 ट्रिलियन डॉलर तक जाएगा। उस बैंक ने ऐलान ये किया है कि वो दुनिया के गरीब मुल्कों को कर्जे देगा और लोकल करेंसीज में देगा। मसलन पाकिस्तान को चाइनीज करेंसी में कर्ज मिलेगा ताकि हमारे पर जो सूद अदा करने की टेंशन है अमेरिकी वो किसी किस्म की ना हो। यह हमें रशियन रूबल में कर्ज मिल जाया करेगा, दरहम में मिल जाया करेगा, रियाल में मिल जाएगा। इससे दुनिया भर के जो मुल्क ब्रिक्स के न्यू डेवलपमेंट बैंक से कर्ज लेना चाहेंगे ये मुकाबले में होगा IMF का वर्ल्ड बैंक है। तो इन मुल्कों को लोकल करेंसीज में इन मुल्कों के कर्ज मिलेगा ताकि इनके ऊपर अमेरिकी तसल्लुत कम हो सके। अब इस तमाम चीजों से फर्क क्या पड़ेगा। जहां ग्लोबल फाइनेंशियल सिस्टम चेंज होगा वहां पर बैंकिंग एंड फाइनेंस बिल्कुल तब्दील हो जाएगा। फिर जो एनर्जी है, ऑयल, गैस और दीगर चीजें,
وہ لوکل کرنسیز میں خریدی اور بیچی جائیں گی. مختلف اشیاء مثلاً گندم ہے، چاول ہے، مکئی ہے، کوکنگ آئل ہے، ان کی پرائس بجائے ڈالر کے لوکل کرنسیز میں طے ہوگی. اس کے بعد انٹرنیشنل ٹریڈ تمام کے تمام لوکل کرنسی میں ہو سکے گی. کیپٹل مارکیٹس، اسٹاک ایکسچینج وغیرہ یہ لوکل کرنسی میں ڈیل کریں گی. پھر کنزیومر گڈس جو ہیں وہ ایون لوکل کرنسیز میں آ جائیں گی. ٹیکنالوجی اور فن ٹیک جو آن لائن پیمنٹس ہوتی ہیں لوکل کرنسیز میں آ جائیں گی. ٹریول اور ٹوریزم اس لیول کا اہم ڈپارٹمنٹ بھی، یہ فیلڈ بھی لوکل کرنسیز میں آ جائے گا. اور اس تمام چینجنگ کے سبب جہاں ان برکس کے ملکوں کو فائدہ ہوگا، وہاں پاکستان جیسی کمزور معیشتوں کے لیے ایک بہت بڑا سائی آف ریلیف ہوگا کہ ہمارے پاس ڈالر کے علاوہ ایونیوز ہوں گے جہاں سے ہم قرض لے سکیں گے، اپنے پرانے قرض اتار سکیں گے. امریکہ کی حالت تو یہاں تک ہو چکی ہے کہ اب ہر امریکی $1,00,000 کا مقروض ہے. اگر $280 ڈالر کا حساب لگائیں تو پاکستانی حساب سے ہر امریکی $2,80,00,000 کا مقروض ہے. 33 کروڑ کی آبادی ہے اور $33 ٹریلین کا ہی قرض ہے امریکہ کے اوپر. اس قدر بڑی مقدار میں قرض ہے. ہر پاکستانی 2 سے 3 لاکھ روپے کا مقروض ہے، جبکہ ہر امریکن $2,80,00,000 کا مقروض ہے. اور یہ ہر آنے دانے دل کے ساتھ اس میں اضافہ ہو رہا ہے. امریکی معیشت جو ہے GDP اس کے مقابلے میں امریکی قرض جو ہے بڑھ چکا ہے. امریکی معیشت کے مقابلے میں قرض 120% ہو چکا ہے، 100% بھی نہیں ہے. امریکی معیشت 28 سے 30 ٹریلین ڈالر کی ہے اور قرض 33 ٹریلین ڈالر کو کراس کر چکا ہے. اور قرض جس تیز رفتاری سے بڑھ رہا ہے وہ بہت ہوش ربا ہے. پچھلے 70 سالوں میں امریکی قرض جو ہے وہ 124 گنا بڑھا ہے، 124 ٹائمز اس کے اندر انکریز آئی ہے. تو امریکہ کے لیے ہر طرف سے مشکل حالات ہیں. خواہ اسرائیل کے ساتھ مل کر جو غزہ کے اندر وہ ایک دہشت گردی پھیلا رہا ہے، ظلم کی داستان رقم کر رہا ہے، اس کے خلاف جہاں رشیا بول رہا ہے، چائنا بول رہا ہے، دنیا کے بہت ساری معیشتیں بول رہی ہیں، وہیں اب معیشت کے میدان میں بھی اس کی منوپلی توڑنے کے لیے کام کیا جا رہا ہے. اور یہ ایسا کام ہے کہ جسے اگر کر لیا جاتا ہے تو امریکی ہیجمنی، امریکی بدماشی، امریکی طاقت بہت حد تک ختم ہو جائے گی اور امریکہ خود لیا ہوا قرض کی ادا کرنے کی پوزیشن میں نہیں رہے گا. فی الحال تو ہر سال یہ 200 سے 300 بلین ڈالرز پرنٹ کرتا ہے. اس کے علاوہ جو ڈیجیٹل ڈالرز اور مختلف کیپٹل مارکیٹس میں صرف کمپیوٹر کے ڈیجٹس کے اوپر ٹریلین آف ڈالرز ریز کرتا ہے، وہ بھی کسی کام کا نہیں رہے گا. تو ہم اللہ سے دعا گو ہے کہ وہ اسی دہائی کے اندر 2030 تک امریکی غرور کو پاش کرے، دنیا کے اندر امن کا دورہ ہو. جو ملک آزاد ہونا چاہتے ہیں انہیں باعزت طریقے سے رہنے دیا جائے، ان کی جائز خواہشات پوری کی جائیں. کشمیر، فلسطین اور دیگر تمام ڈسپیوٹڈ ٹیریٹریز ہیں وہاں پر ظلم بند ہونا چاہیے. اور انٹرنیشنل لا اگر فلسطینیوں پہ اپلائی ہوتا ہے تو اسرائیلیز پر بھی اپلائی ہونا چاہیے. یہ نہیں کہ اسرائیلیز کو ہر کام کرنے کی کھلی چھٹی دی جائے، وہ قتل کریں، وہ فاسفورس بم گرائیں، لیکن بیچارے فلسطینی خود کو ڈیفینڈ بھی کرنے کی پوزیشن میں نہ ہو. آج کے اتنا ہی. اپنے میزبان عبد الرحمان کو اجازت دیجیے. اللہ نگہبان.